बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। अरे, त ये तो ब से शुरू होथे। ब से कहाँ होइस? म से शुरू करेंव। कइसे दुए झन आए हो जी? अउ बाकी मन कहाँ हे? अरे, वो पानी गिरत हे ना सर, तेकरे सेती कोनो नी आए हे। त तैं कइसे आगे रे? अरे, मैं तो पानी छोड़े रहिस ततका बेरा आए हों सर। त पानी छोड़े रहिस ततका बेरा वहू मन ला नी बलाते रे? ओमन पानी गिरत हे किहिस त नी आइस सर। काली घलो तो स्कूल ला खोल के देखत रहेंव जी, प्रवेश उत्सव मनाना हे करके, एको झन नी आएव काली, अउ आज दुए झन आए हो। अरे, त प्रवेश उत्सव मना डरे सर। वाह रे भोकवा कहाँ के, कोनो नी आ रहिस तो कहाँ ले प्रवेश उत्सव मनाबो रे? अरे, त आज तो दू झन आए हन सर, आज प्रवेश उत्सव मना देना। चलो तो खड़ा हो, चलो, पहली प्रार्थना करो, चलो। कक्षा में करबो सर? हव, बाहर तो पानी गिरत रे, भींग नी जाहू, अंदरे में करथन। चलो खड़ा हो, चलो। अरे मैं का कहत रहेंव, आज भर नी करन न सर। कइसे? काबर रे? सबो झन आही तहन करबो सर। काबर? अरे आधा झन में भुलाए भुलाए कस लागथे ना सर। अरे गायच ला नी आए का ना, पांचवी क्लास में आ गेस, अभी तोला राष्ट्रगीत अउ राष्ट्रगान गाय ल नी आइस रे। अरे वो तो पूरा गाय ला आ जथे सर, फेर कति ला राष्ट्रगीत कथे अउ कति ला राष्ट्रगान कथे, तिही बस ला भुला जथों। चलो, जेन करा भुलाहू तेन करा मैं याद दिलाहूँ, खड़ा हो चलो। मैं आ गे हूँ सर। हैं? कति हस रे? आ गे हस त भीतरी अंग आ ना रे। ओ, ये छाता नी खुसरत हे सर। अरे तैं ह खुसरत हस नहीं। हव। अरे त छाता ल छोड़ अउ तैं ह खुसर के आ। हाँ सर। अरे ले शुरू होगे मया के कहानी। चुप हे। हाँ सर। अरे, अइसने कइसने खुसर गेस रे? तोला छाता ल बाहर छोड़ के आ गे हों ना? छाता घलो खुसर गे सर, तहाँ ले आने। वाह रे, छाता ला उठा तो, देखा तोर थोबड़ा ला। कोन हरस रे? ए दे सर, देख। बैसाखू तैं? तैं कइसे अतका लेट आवत हस रे? लेट होगे सर। लेट होगे। छाता ला ओती छोड़ अउ चल अपन जगह में बइठ। हाँ सर, हमर जगह ले घुच, ओ पार बइठबे जा। अरे वही करा बइठ जा ना रे। नहीं सर, मैं शुरू में बइठहूँ। ले चल ठीक हे, तैं ओ पार घुच दे। ले, ए दे, तोर जगह में बइठे बर नी मरत हन। पहली तैं बता, ये कोई स्कूल आए के टाइम हे? अतका लेट कइसे आवत हस? ओ पानी गिरत रहिस त लेट होगे सर। त छाता पकड़ के तो आए हस रे। ओ हमर दाई के सेती लेट होइस हे सर। कइसे? ओकर सेती कइसे लेट होइस हे? ओ हमर दाई हे ना सर, पानी गिरत हे बेटा, भीग जाबे, अइसे कहिके छाता धर के मोला छोड़े लाइस हे। त बने करिस रे, छोड़े लाइस त। मोला छोड़े लाइस सर, तहन मैं तो जात जात भीग जाहूँ रे, अइसे किहिस। अरे यार, त तोला लेट कइसे होइस? हमर दाई ह भीग जाहूँ किहिस, त छाता धर के ओला घर छोड़े गे रहेंव सर। अरे, त छाता धर के एके झन नी आ सकत रहे रे? त हमर दाई तो छोड़े जाहूँ किहिस सर। अरे, त मना नी कर सकत रहे यार, वो तोला छोड़े ला आथे, तैं ओला छोड़े ला जात हस, ई धंधा करत रहो दिन भर। मना कर सकत रहेंव सर, फेर तिही तो कथस। काय कथों? माता पिता के बात मानना चाहिए कथस। अरे, चलो छोड़ो, छोड़ो, चलो, चलो प्रार्थना करो, चलो। अरे बैसाखू भाई सुन ना, तोर मम्मी ह तोला छोड़े ला आए रहिस हे, तहन तैं तोर मम्मी ल छोड़े गे रहे, तहन तोला फिर कोन छोड़े ला आए रहिस भाई? अरे काय खुसुर फुसुर करत हो रे? अरे कहीं नहीं सर, मैं तो एक ठन डाउट रहिस तेला क्लियर करत रहेंव। कति वाला प्रार्थना ला करबो सर? जे याद हे तिही ल करो। मोला तो कोई याद नहीं हे सर। त फेर हटाओ, रहन दे, तमाशा करत होही। सर, मैं अंदर आऊं सर? अब कोन आ गे रे? आओ। चल बइठ अपन जगह में। हाँ सर। एक मिनट, खड़े रह, खड़े रह। का होगे सर? मैं अंदर आऊं सर? आजा, आजा। Good evening sir. वाह रे, अइसने सीखे हस? चल अपन जगह में चल। हाँ। सर, सर, मैं अंदर आऊं? एके घाव नहीं आतो रे, बार बार पूछत हो। चला चल। काय दांत ला दिखात हस? चल अपन जगह में चल। बबलू, चल खड़ा हो। भारी गर्मी छुट्टी मनाए हस लागथे। कइसे लेट होगे रे? ओ, हमर गांव में नवा सड़क बने हे सर। नवा सड़क बने हे? त नवा सड़क बने हे त जल्दी आते रे। ओ नवा सड़क करा एक ठन साइन बोर्ड लगे हे सर, अउ ओमे लिखाए हे। का लिखाए हे? कृपया धीरे चलें। हैं? त ओकर से का होगे? मैं ह ओला पढ़ के धीरे धीरे आए हों सर, तेकरे सेती लेट होगे। अरे बबलू, धीरे चलो मतलब अइसने धीरे थोड़े चलना हे जी। जेन ह तेज रफ्तार से गाड़ी चलाथे, आजकल देखत हस नहीं कतका एक्सीडेंट होवत हे, ओकर मन के लिए हरे जी धीरे चलें करके। तोला स्कूल आए बर धीरे धीरे नहीं चलना हे। मैं हर स्कूल आए बर होही करके धीरे धीरे आए हों सर। बैठ जा, बैठ जा। चल रे, ते बता, ते कैसे लेट आए? आवत रहेंव तहन साइकिल पंचर होगे सर। का? साइकिल पंचर होगे? अउ बहाना नहीं मिले तुमला रे? साइकिल पंचर होगे, छाता नहीं हे, साइकिल पंचर होगे बड़ा भारी। चल रे ठिबू, ते बता, ते काबर लेट होएस? साइकिल पंचर होगे सर। वाह रे, तोला कुछ दूसरा बहाना नहीं मिलिस होही? ओकरो साइकिल पंचर होगे। दुनों के साइकिल कैसे पंचर होगे रे? दुनों झन एके ठो साइकिल में आत रहेन सर। त अइसने नहीं कहितेस रे, साइकिल पंचर होगे। बैठो चलो। हेलो, हाँ, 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 ठीक है, हाँ। अरे सुनो, डीओ की फोन आया है, मैं थोड़ा बात करके आ रहा हूँ, हल्ला नहीं करना है, ठीक है? हाँ सर। काकर फोन आय किहिस रे? डीओ की। काय? हैं? ये डीओ की मतलब? अरे तुमन समझो नहीं, डौकी जी, डौकी। अब सर तो चल दिस, अब काय करबो? चलो अंताक्षरी खेलथन, चलो। हाँ, लेकिन बरसात वाला गाना के खेलबो भाई। हाँ, ठीक है रे, सही कहा थे, चलो, ले शुरू करो, चलो। अरे समय बिताने के लिए करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके छोटू का नाम। चलो, म से शुरू करो। म से? अरे हाँ, म से शुरू करो, चलो। कोनो नहीं है, मैं शुरू करो। अरे तब पूछत काबर हस, शुरू कर ना। मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए। अरे तो ये तो ब से शुरू होथे। ब से कहाँ होइस? म से शुरू करेंव ना, मुलाकात के दिन आए। चलो य से शुरू करो, चलो। ये मौसम भीगा भीगा है, हवा भी ज्यादा ज्यादा है, रुत आज ये कहती है कि तुमसे मिलने का इरादा है। अरे वाह, चलो ह से शुरू करो, चलो।